अरे। ना, ना। अरे, परा पड़ो रे। तेरी माँ दूंगा। अरे। पजे राशि ला। अरे। पजे ला। अरे मने घणा दिन हो गया थाने बर्दाश्त करता ने। भेसरा, भाग, भाग। No, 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 no. फौजिया, थार दादा कठे गयो? वा काकी कठे गई प्रेम? वे, अरे थारी। अरे यार। आ डोकरा, मारे हाथा हूँ काळ चढ़ गयो, तू आते ही चढ़ेलो मारे, छोड़। अरे बोदे रुक। अरे भाई, डर तो सड़। मैं कह दियो, छोड़ दे तने। मैं तने उन्हें रखा हूँ 17-17 किला का तो छोरा ले लिया ना। नहीं, नहीं, तने बात बता दियो जो इको मतलब की मार दियो, मने मत फंसा दीजे तू। भेसरा, छोड़ दे, नहीं तो थारो आ जालो काळ, मैं तने राजी सूं कह री छूं। आजा चाल, मैं भी कॉपी लेर आ री छूं। आजा, आजा, तू कॉपी लेर आओ तो ठीक है। ई माध्यम में न्यारो फंस जाऊंलो भाई, खारी यो न्यारो उपण गयो बोत्यो अब। मैं कठी कोई खाडो खोद र मैं घुस जाऊं काई। बाज बाद आज यहाँ के जड़ा पाट को डोली बाज बाद। बारो सास ही न मारे बा। अब बोत्या। ए कपाली में दे लीजे, एक बार में सलट जाओ जो। नरक तड़पलो थारो डोकरो। दिया ही मत जाजी उका। हाँ, बेजा में दे लीजे, पकड़ जाओ लो। दादा भाई, मैं तो लुकूं छूं। आपा मरे भाई। हाँ, बोद्या। हाँ, मारी बात सुण। हाँ, एक बार में दीजे बचड़ो जो समट जावे। ना के देख ले, वा मटकी न डूबेली उंडार दुआर में। हाँ, तरेली वा। हाँ, समेट दीजे। मार, मने बचा दी दादा भाई तू। ओए, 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 ओए। कि महादेवी तीनों ने बचा बाळो भी कोई कोनी, तीनों घर का मरेला आज। अरे भाई, उंडी कोई हो तो अंडी आ जाजो साइड में। हाँ, आग लागली यहाँ घर में आज बोद्यार के। जीजी, कोई आंडी पकड़ बाळा को जतनो कर लीजे करो हो तो। थारा डोकरा की ने थारी दशा ओटी आ गई, हाँ, तो तने मैं रखाऊं लो। अरे 17-17 किला का तो छोरा राख्यो जो ले लियार लुगाई हो। जीजी ने साइड में बुला री, बात कर पाते पहली। वो देख दादा, थाका भी हाथ पग घणा ही भड़के भाई, रोज का ही काम हो गया थाके तो। काम भी अतरा ही करूँ छूं माँ। जीजी। वो छोरो काई कह रियो छे, मैं जाऊं। जा, डोर को लगे दी के पाणी पा रही छूं, जा, जा। मैं देख, देख रहा हूँ, हाँ? बंदाया, बंदाया, जा। कठे जाजो मत, अठे ही रहिजो। हाँ, बंदाया, जा। वो देख, काई बात होगी, बता तो सही। अरे आप बर्बाद है क्या? अरे, खेत में काई खाद में गळ गयो काई? काई हो गयो? ओ थारो तने, ओ थारो बाप से जो कसम वो बना लकड़ा को ढापो खूंटो। का काई मारो बाप को था, नाना जी के काई हो गयो, बळ गयो? कैसे नाना जी? तो काई की कह रे बेटे, मारे समझ में ही ना आ रही। बार पग दाब री ने तू करम कोड लगा। असान ने बोले, थार दादा वे, दादा ने असान बोले काई? दादो कोन अब कते वो 17-17 किला का तो लुगाया के छोरा छोरी जा। वाने राख्यो छो। दो दो राख लियो आपा तिरुपति काई चल गया वो तो बर्बाद कर दियो घर ने, काला जमिया भी बेच दियो काई। मजाक मत कर, तने कुण कह दी इसी बात? अरे मन कियो कोन, केसरो कियो जो केसरो पूरी सच्चाई बता दियो आज की। मारी जो, मारी सोगन खा। थारी सोगन जीजी, अगर थारा भाई के कोई आंडी पकड़ बाळो हो तो तैयार कर ले लकड़ी मार के। अरे बारे बोदिया, आपा तो बर्बाद हो गया, आपा तो पतो ही ना चल्यो। बर्बाद काई, जमी भी बेच दियो लो वो। यो ऐसो लाग्यो ही कोनी थार दादो, जो मीठो मीठो बोलो। तो चाल। रुक जा, मने चपला पेरबा दे। लकड़ी कटी किधर? का क्यों पगली हरी हो, आचो, आचो जणी ने मारी दादी पग धोबा को बाटो। कि माध्यम गाल, अरे राम जी, आया तो दो दन नी यार, अल, ओ गोरचार सु लड़े आए दिख। ओ हो, देख दो नी माँ बेटा इच्छा गुड़ाना मिले छे। अरे कुजात काई लाई लागी बड़गी। उना कुण कुण सु लड़ाई करता परे छे। अरे बेटी, अरे कोनु वो श्यान को? कुजात पालतू के मायने जगुड़ाना मिले छे। आज मार बेटा, काई हो गयो, पड़ गयो? अरे। ना, ना। अरे, पड़ा, पड़ा रे। तेरी माँ दूं गाल। अरे। पजे राशि ला। अरे। ला, पजे ला। अरे, मैंने घणा दिन हो गया थाने बर्दाश्त करता ने। बदे की मारांट बावली होती। चुप। अरे। पजे ला, जल्दी ला। भाग जाइयो। अरे, अरे, कदई ना भागू मैं तो। देख, मार दूं गाल मैंने। ओए। बांध पजे, बांध। बांध बेटी, बांध। अरे, बारे कुछ हाथ काय हो गया रा? अरे, पूरा बड़ रहा, हाथ रे तोड़ियो मारा। अरे, बोलो मत। चुप। कतराक तो नहीं कहते ने। बोदिया। कह रहे छो ने बेटा? वो चूल्हा लपेट पोता लाग्या। यो चूल्हो लिपरियो या नई अरे कुण आई थी रे? अरे बार जिंदगी में नकरी जो बोदियो रियो तो चैन के रखता। कायर का चक्कर पड़ गयो, कोई कोई लगा दियो लाई। बोदिया, अरे मारे बेटी मारी तो बात सुन, बड़ काई लाई लागी। पकड़, हाथ पकड़। बोदिया, हाँ? इसो ना नटे थारी मासी ऊ कन्यादान में जेवड़ो पड़ गयो छे ना, ऊ ला। पकड़ नहीं, 2 मिनट पकड़। पकड़ियो छे मु तो। सुन लो, शान से, ऐसा थोड़ी रुका यो। मारा छोरा को फोन फोड़ दे। अरे फोन गई। धापू, थारा हाथ जोड़ू। धापू कोने, खूब धापू। धापू ने सब पतो चाल गयो के कशा को। तो जिसु आई बली छी के थारा पीर सु। तंबू तान रख्या, चूल्हा लीप रख्या। ओ, केसरा। केसरा ने काय काम? देख ना। मारी बेटी, थारो या उम्मीद कोनी छी मने। उम्मीद मने। अरे मारी बेटी, मारी मंगलू बेटी, थाको भी मने या उम्मीद नहीं, मारा बोदिया के दादा के ताशा निकली। मारा बेटा, खूब तू बदामा खुआई छो तने। मने भी उम्मीद कोनी छी भाई, तो चूल्हा लपाने लो बला बला रे। 17-17 किला का छोरा छोरी। मार दे, चल करो, मारी सुन बोदिया। मैं सही बता। अरे के राख्यो तो रे तू? मारी सुन लो बे। हाँ। सुन रे छे के? सुना। मने जान सु खत्म कर दे। अच्छा। अगर जिंदो रह गयो, तो भाई की सोगन थारी डोकरी तो दावलो मैं। काय क्यों? मारो। अरे मर जावलो ही डोकरो मारा आंसू। इन्हें या पूछ, जमीन बेचो न बेचो। तो या बताओ, वो आपणे ऊपरली पार्टी की जगह कति बीघा बेची? काय भी न बेच्यो। काय भी न बेची? फेर वा लुगाई क्यां लाया थे? थां कने तो पैसा था ही कोनी। सही से वो लुगाई वो छोरा छोरी साथ में आयो, वा लुगाई कुण छी? आज तक तो थारा हाथ पगी बांधो जो, अब जान सु खत्म कर लो। अरे जिंदी ने रांड बेर कर दियो रे, मारी डोकरी बेटी। बेटे कर, बेटे कर, फेर पूछा बात कर जो। अरे तै की मार दूंगा, मने मार दीजिए, फेर मेरे पाछे जाऊली रांड पर। बता, सही सही बता। सुन मारी बात। कहने राख्यो तो? मारी बात सुन। तू जा, मने राख्यो, केसरा के ले रही थे, वो भाई की। झूठ बोल रही। अरे, बाप रे, झूठ बोल रही। अरे। तेरे। हैं? नहीं, नहीं, तो मारी बात सुनो, मने बता दो प्रेम हूँ, ये आपणे चूल्हो कुण नीप्यो? तू तो बोले ही मत मार सु। तने कह दियो, तू थारा लोग ने मरारी चिकड़ी। मैं मरारी छूं। थाने शर्म आनी चावे, शर्म। तो छोरा ने लुगाई पीर गया तो लारे दो दो लुगाई ले रहे थे। अन्याय करियो जो मारी जीजी के साथ, घोर अन्याय करियो जो तू, घोर। और खुद के बेटो है, फिर भी छोरा छोरी लारे ले रहे हैं। कत्ते न कर बेटी, मैं अन्याय करतो ना, तो ताने ये घर बार कत्ते भी न लाता, पूरी जमी के लाई लगा देतो। मारी न माने तो केतरा ने बुलार पूछ ले। मैं गांव में गया था, उठे वो आंगनबाड़ी में मारो बोदी और मैं दोनों गया था, वो क्यों वो एक छोरो, वो मंगलियो आयो और लुगाई छोरो ले रहा है, छोरो 17 किला को तोलियो उठे उन्हें। ना मंडरी तो वंश। चल मारी बात, थोड़ा तसल्ली बात करो। तने कुण कियो बेटी? मने? हाँ। बता दियो। बता, नाम बता। पूरी बात केसरो कियो यार, पूरी रियल केसरो खुआई छे। तारा डोकरी 17 किला को छोरो ले आई छे। उकी मेहनत कोनी छी, मुको तारी मेहनत छी, कमारी भी कोनी छी। ला रहा है जो छोरो। सात आला की मेहनत छी। केसरो। हाँ। सही बता। ये मार दूंगा, मरा दियो को जा तो ये बताए जो पूरी बात। अरे काय छी, सही बता। काई कोनी मार बेटो, मन न करियो, ते मने मार देने तो भी झूठी अमल पर आओ तो मन न करो। तो थाने होशियारी चाहिए अगर मैं सच न बोली तो। रुक जीजी, तारा बाप के फोन लगा, बूझे कुण क्यों? बच्चे ने खाओ मत, और दे मुकी की थूथरो तोड़ दूं, ध्यान रख लीजो। वाह रे वाह। काई वाह रे वाह, फोन लगावा। केसरा के फोन लगा। वो घर में जदू नो आपणे घर में आबा लाग्यो ना, घर को अंत करवाना आयो तो कहूँ। थारा बाप थारे साथ रियो ने, वो ही बताए छे, नहीं तो मारे कुण बतातो रे भाई, तार डोकरो चैन करी। फोन कर केसरा के, फोन कर। रुक। मारे भाई मंगला भाई आनी की मार द्यो, बोल द्यो और धापू भाभी। आपा तो अंदर लुक जावा। यो फोन कुण को आयो रे? अरे बार मंगला भाई को उठा तो ले जाएगा। पैर का इधर मर जाओ लो, कुण सु करेला बात। हेलो। हेलो। केसरा, तने मारो दिल से ज्यादा समझो जो। अब मंगला भाई रो मत, मैं काई करूं, मुंडाम सु कटगी। मारी बड़ी बेइज्जती कर रहे थे, हाथ पग बांध दिया, चल गयो। भाई भोगणी हो जो भोग ला, मैं भी काई करूं। माँ। काई, काई कियो जो सच सच बता दे, मारी छाती पे साल जावलो एक बार। मैं तो काई कोनी कियो भाई, 17 साल को, 17 किला को छोरो राख्यो, छोर लुगाई राख्यो छो। तन मारे कालजा को टुकड़ो समझर बताई छो, तू ही काले छो लुगाई राज मारा आड पड़वा दियो। अरे मार कालजो पाट गयो जो कटगी बात, मैं काई करूं। चाल एक काम कर ले। हाँ? आज तो आखिरी बार मारो मल्लम मैं मर री छूं। मंगला भाया। हाँ, काई? अब मैं आऊं तो छूं बार, तने बचाऊं लूं, एक थाली में रोटी खाई जब मैं भी, तू मर गयो तो फेर मैं भी मर गयो। एक काम करजो केसरा। हाँ। मारी बढ़िया तस्वीर बणार निकाल करजो, मारो चाल चलाव री है। उन दोनों मरबा न दूं, मारी जो। मर गयो अगड़ी जात को और तू मारो जीव कुटल के आ री छे, काटो। आ री छूं, आ री छूं। देख तने। अरे मारो मंगले भाई। अब मंगले भाई ने बचाओ भी क्या? हाँ? केसरा गाड़ी चाती राख भाई, वो मर गयो तो देख ले, 1.5 लाख भी डूब्या। और तू भी जिंदो न रहणो, घर चाल, चाती ने डाट राख। पण काय करां, मुंडा में सु कटगी। चाल बाद घर काय र काय प्लान सोचांला, उन्हें बचावांला सणू। बदे थारी आवली ओटी दशा में दोनी भाई रह गया तो। चाल। कि महादेव की तो जाबा पहली बुखार न्यारो चढ़ रियो छे। हाथ पग न्यारा गार का गया। आंधी बाहर न्यारा चाल बल की काय दिन गयो काय मंगले भायो। चल अब बचाऊंला। कर लियो बात? कर लियो। आज तने ट्रैक्टर के बांध र गरियाला में घासूंलो। तने कतराक दने के अशान का लगन करता र कुण की राय लेते तू? अरे तू कतई बगड़ धोले गिरे तो बाप। कोने बोत्या, तारे जीजी विधवा है कि मार धोले साड़ी ले बैठे तार दादा नजर रहे। आज जीजी मैं भी जिंदगी भर गंजी राखूंला, अब तो यो मरेलो तो। ऐसा नहीं जाने जी, मैं तो सोचे मैं घणा सोरा रे होता तो न तो रोज ही लुगाया बदलो। रोले, जिंदा नहीं रोले। मरेलो तो अबे, काय कोला बता तो आखिरी आगी। काय कोने बेटा, धोली साड़ी लान पेरा दे मने। सुन मारी बात, वो बीड़िया को बंडल भी लेर जाजो, मारे तू भूल जावे। काय के बीड़िया? कैसे बीड़िया? मैं बीड़िया बीड़िया पी रे, बीड़िया से कौन बाटा टोस देला मुंडा में। बाकी जिंदगी नरक बना दी थी, दो माई बेटा की बीड़िया पी रे। अरे तारा अतरा काम कर चक्कर ये तारा आ रे। ले चालो, मैंने मरा रहा हूँ, फिर ले चाल रे, जी कटे मरावला। उठे उठा इन घास बार ट्रैक्टर ले आऊं काई? बता। केसरो को ना आयो के यार। अतरो बरो तड़पा तड़पार मत मारे कुचात। उन आ जा बात केसरा ने एक बार। एक बार उन आ जा बात। काई कियो रे तने? पनौती खाडो खोदो इको। कि महादेव केसरा पाटरी न्यारी जो देख लिया तो आपां ने न्यारा लेवला लपेटा में। देखा सणू देखा जिंदो छे क बांध रे के छे क काय कर मिले छे। No, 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 no. अरे बारे गाड़ी सींदड़ी बना रे के छे भाई मंगले भाई की। अरे ताको जाओ जड़ा पाट ताको। अरे छोड़ दियो रे, छोड़ दियो। काई नरती मारे लगाई। केसरा देखा चदरा बाटा फेंक देगा, पाछे भाग रहा होगी ये। No, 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 no. हैं? कौन? अरे जीजी। काई? बाटा कुण पाक री छे? कोई बिल्ली ली आ गई, मैं देख रहा हूँ। देख रहा, देख, फटाफट देख रहा। कि बहन मारा चदरा फोड़ दे राम। ये बिल्लिया ने सतुनो ही कोने पूरा दिन में। कटी गई छी। No, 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 no. कटे संभाले। यो फेंके कौन बाटा फिर मन तो देख देख न रिया। अरे बोदिया कोई दिखी नहीं रियो और भाटा काला कोई फेंक रियो। आजा, आजा, बल्ली होली, आजा, उचकरी होली चदरा पे। अरे पण कोई तो दिखे तो साणी ना भाई, छे कुणी। अरे तू साडी आई को कर सही जा, बेबी काम है। फिर मु आऊं छू, है ना? ओए, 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 ओए। अरे यो कटिंग न करवा दियो तो काए? आइए। बच गया भाई, बच गया। बाहर तो दाबू भाभी ले बैठती। क्या टंकी बचा ली भाई। बाटा फेंक बासु भी खाए पार न पड़ भाई। खेसरा और ही लगा तान। घर चाल पाछो। मंगला भाई ने बचा ले भाई। आधा पौन घंटा को पावणो छे। कि माधव केसरा लुगाई तो बन गयो भाई, मंगले भाई बच जाओ तो अब। चाला देखा नकलर। पण कोई पछाण ले तो बोदे भाई कार जिंदो ही ना बा देलो। पल्ला तो नीका अटक गया ना, पेट ढांक ले भाई। हाँ, बोध्या केवे भाई, अचानक लुगाई कठे सूं आगी? मने तो भाया कूट खाबा कोई दिखे भाई, सतुनो ही ना रे केसरा। अरे बारे बोध्या तो लीला ही बळगी, बळगी मारे कुजावते। ले तू दे, मैं नदी बाप से। अड़ी जाके मर दे लीले। मर जावे तो भी न छोड़ूं। पर खाऊंलो काई मने? खावलो काई, घट्टा घट्टा करन कागला ने डालूंली, तो गुस्सो आ रे मने थांके ऊपर। तो डाले तो डाल दियो और मारे तो मार दियो, नतर छोड़ दियो मने, मारे जीव दुख पारी छे गाडो। पारे छे, अरे, तो दो दो लुगाई लाई थी, थांको जीव दुख ना पायो? थोड़ो भी दिल में विचार ना आयो, मार लुगाई छे, छोरो छे, पीर गया तो का पाछा आवेला। या काका की लुगाई काई लेबा गी नी? हाँ? मने कह दे नहीं भाई दिखे या काका की लुगाई, देख देखा। बेटा बोध्या, इने क्यों मार दे तू दादा ने? या आगी ले संभाल। या बरंगते आली या भी आगी काकी पकड़े। तो काकी जी थे बताओ, मारां कोनी तो फिर करां काई छे मैं, नहीं, बता दो थे। मत खोल, काई ने वो तो यू काई जी थोड़ा हाथ दुख रे जी को चटका रे जा। ले वो तारो खरपो देवो ना मां के ननाणी करला। खरपो? काकी, खरपो दो के ननाणी करला। मां के कटे छे खरपो तो बीच में टूट गयो मां के तो। प्रेम। दादा, थार चटक गया हाथ पगे? ओ प्रेम। मंगले भाई, मैं केस रो छूं, प्रेम कोने, तन छुड़ाबा आई छूं, तन छुड़ाऊंलो। छुड़ा, छुड़ा, तन मार देला। अरे काकी, काई कर दी कान में? अब बेटा खाए ना के, मैं तो खरपो कर दा। तो माने देवो ने खरपो देवो तो कान में काई बातें कर रिया? चल जा। खड़ी रे, मन मोरां बूं दूं सोटी। अरे दापू। अरे काई दापू कोने, मार तो पहली घर में कलेश है तो जाओ फिर काल आजो। वो कत्ती जाम ताल दिखे तू अब बयान मारी जी। मर बादे डुल बादे। कसी मरगी? अरे मंगला भाई खाए न खिर। पाछी यार मार लीजिए मने, उका तेजा में तो जाए बड़े या केरी कालो पानी ना बजारी दिखे तू। नहीं, नहीं, थारा हाथ पग चटकाऊंला, काई तो आकड़ गया नी है पहली। जीजी, चटका दे और। ए सांवरा, मने मुक्ति दुआ दे। अटे कोई आडो ना आवे। मारा बेटा का दादा भाई मंगलिया ने छोड़ रिया है कोने केसरा। क्या बचावां अब? अरे बोदे क्यों बदनामी करो छो, इने तार दादा ने बांधर। जीजी। काई बेटा? काकी के साम सामने खोल दे थोड़ो हाथां ने। तो फिर पगां ने खोल, हाथां ने खोल। मगरा को पानी चोला में चढ़ा दिया। हाथां ने सही राखो जी। अबार तो रुक जा, काकी ने चल जा बस। थार चटक गया हाथ पग, हाल मोड़ा चटकाऊं थोड़ा। थोड़ी देर रुको, फिर बताऊं थाने मूं काई, तो मनका के सामने तो कई मां की बेइज्जती हो जाए जो। मंगला भैया, मैं याने बाता लगाऊं छूं, तू भाग लीजे फिर। लगातार ध्यान पड़ जाए कुछ। मंगला भैया, अरे थारो जेवड़ो तो खुलवा दियो, को काई नाटक तो कर यार, पेट को काई दुखा ले। मत कर री छो ने। काकी उठ जा डाव। जा तो बेटा मैं। काई के काई ये दादा। अरे मारी छाती दुखी। कर जाऊं, पानी ले आऊं काई का? पानी लाऊं काई? अरे। गोली ले आओ नी, गोली आओ। गोली लार दे थार दादा ने पानी पाऊं। बोदिया मैं मरियो रे, बारे। पानी लिया बेटा, पानी लिया। केसरा, भाग, भाग। No, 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 no. बोदिया, थार दादा कटे गयो वो, वा काकी कटे गई प्रेम? वे, अरे थारी। अरे थारी महादेव रुक केसरा। काय ये प्रेम का चक्कर में से बावळिया बण्या छे, देख यां का नाटक अब। कोई प्रेम कोने, वो केसरो घाघरो ओढ़नी पैर ना गयो, पागल बना दिया अपन। और तार दादा ने ले गयो, देख ले। गाड़ी तो की जनी? काण कोई पतो की छे गई? हाँ। अच्छा, वो आपणे घर आयो ना, जो गाड़ी ने अटे रोकर फिर कपड़ा बदल फिर आयो छे आपणे घरे तो। अरे अटे बैठ्यो काई छे बोदिया, अटे हाँप क्यों चाले ने मने पकड़ा कोने काई? कताक दिन छुपेला आपणा से वे। चाल, तू चाल। राम राम दोस्तों। राम राम साहब। तो दोस्तों, यो वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया छे, ना कि कोई का दिल पर ठेस पहुंचावा के लिए। और दोस्तों, लाइक, कमेंट और शेयर जरूर करबो करो। दो बात सुनो दादा सु। और दोस्तों, अगलो वीडियो धांसू और धमाकेदार एंट्री पावलो, ते देखला न तो एक बार या भी केला कि वास्तव में मजो आ गयो। और दो बात मारी धांसू सुनो। और सभी से यही निवेदन है कि मैं ज्यान मारो बेटो और मैं माई दोनों बाप के लारे करिया ना, व्यान को काम कोई भी न करे कि भाई बाप तो बाप ही होबो करे। और आपको आशीर्वाद, प्यार और सपोर्ट बनाए राखजो। राम राम सा। राम राम सा।